राक्षस से भी बुरा है क्रोध। कैसे बुरा है, आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 31 अक्टूबर, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है क्रोध। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि राक्षस से भी बुरा है क्रोध, क्योंकि राक्षस तो दूसरों का रक्त पीता है, परंतु क्रोध में आया हुआ मनुष्य अपना तथा दूसरे का रक्त पीता है। राक्षस तो केवल रात्रि को ही अपने काम में प्रवृत्त होता है, लेकिन क्रोधी तो रात दिन व्याकुल रहता है। राक्षस केवल दूसरों को भय देता है, किंतु क्रोधी न केवल स्वयं डरता है, परंतु दूसरों को भी डराता है। जय राम जी की। अतः जितना हो सके उतना क्रोध को मन के भीतर स्थान न दो। जय राम जी की। थोड़े में ऐसा कहा जाए कि योग, उपासना और निष्काम कर्म मन को शुद्ध पवित्र बनाते हैं और आत्मज्ञान भीतर से अंधकार अज्ञान को मिटाकर ज्ञान का प्रकाश देता है। जय राम जी की। तारीख़ 31 ऑक्टोबर, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे प्रभु भक्ति। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त जीअं शरीर जी पालना लाइ खाधे जी ज़रूरत आहे, तीअं सत्य मार्ग में पंहिंजे उन्नतीअ लाइ प्रभु भक्तीअ जी ज़रूरत पवे थी। प्रभु भक्तीअ सां तृष्णाऊं सभु मिटिजी वञनि थियूं ऐं जीवन सात्विक, सुखी ऐं शांतपूर्वक गुज़रे थो। प्रभु भक्तीअ जी एतिरी महिमा ॿुधंदे बि जो पुरुष माया जे हिर्स हवस में पाण खे फासाए थो, उहो त सचपच गंद जो हिकु कींयो चइबो। माल मस्तीअ ऐं जाल मस्तीअ में फासे जो पुरुष लाल मस्तीअ खे फिटो करे थो छॾे, उहो त निभाॻो ई चइबो। भक्तीअ खां सवाइ सत्य मार्ग में उन्नति ई नथी थिए। जय राम जी की। थोरे में ईअं चयो वञे त योग, उपासना ऐं निष्काम कर्म मन खे शुद्ध पवित्र बणाइनि था। जय राम जी की। परवाह लीलाशाह वेठो आहा, पाण ई भरींदो भंडार सतगुर वेठो आ। छो कयां परवाह स्वामी वेठो आ, पाण ई भरींदो भंडार लीलाशाह वेठो आ। हा, छो कयां परवाह लीलाशाह वेठो आ, पाण ई भरींदो भंडार सतगुर वेठो आ। हा, छो कयां परवाह लीलाशाह वेठो आ, पाण ई भरींदो भंडार बाबल वेठो आ। हा, पाण ई भरींदो भंडार सतगुर वेठो आ। हो मूंखे परवाह काई नाहे, मुंहिंजो सतगुर वेठो आहे। ओ मूंखे परवाह काई नाहे, मुंहिंजो सतगुर वेठो आहे। हो मूंखे परवाह काई नाहे, स्वामी लीलाशाह वेठो आहे। ओ मूंखे परवाह काई नाहे, स्वामी लीलाशाह वेठो आहे। हो इहो गुज में गंढींदो आहे, कंहिंखे पतो न पवंदो आहे। ओ इहो गुज में गंढींदो आहे, कंहिंखे पतो न पवंदो आहे। आहे शाहनि जो शाह सतगुर वेठो आ, पाणी भरींदो भंडार सतगुर वेठो आ। ओ आहे शाहनि जो शाह लीलाशाह वेठो आ,